हाँ, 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 चल रे, आज होली हरे रे टेटकू, चल रे जाबो साले भट्ठी डहर रे। भट्ठी डहर काबर जाबो गा, नइ जावन। चल ना रे भाई, चल ना रे, एकाक पौवा मार के आबो दोनों झन। नइ गा, नइ जावंव मैं ह, अभिन ले पी के का करहूँ? अभिन तो मोर घर के कुकरी मछरी तको नइ लेवा हे। ओला पहिली ले लूहूँ, ओखर बादे मैं ह पियई खवई ला सोचहूँ। चल ना रे भाई, चल ना रे, मोर कर फरफट्टी नइ हे, तेखर सेती कहत हंव, नइ तो मैं खुदे अकेल्ला चल देतेंव। अरे, नइ जांव कहत हंव त। चल रे चिकलू, अभी हमन कुकरी ले बर जाबो। अबे ठीक हे, मैं ह तोर बर कुकरी ले बर जाहूँ, फेर तहूँ ह मोर बर बोकरा ले बर जाबे। अबे साले हो, ए दरी के होली में तुमन बोकरा खाहू ते मारे? त रे, हर साल तो कुकरी ला खाथन साले ला, कुकरी खा खा के पचर्रा पड़ गे हे। त ए दरी मोर ददा ह बोकरा ले डरे हे, ओला लाए बर जाबो। कहाँ हे तबे तुंहर बोकरा ह? अबे ओह चरवाहा घर छूटे हे, उहें ले लाबो। चल पहिली तोर कुकरी ला ले लेथन। हव, चल त पहिली कुकरीच ला ले लेथन। ले कुकरी ले, कुकरी ले, कुकरी ले। 150 रुपया किलो, मात्र 150 रुपया किलो। बताओ गा, तुमन ला के किलो के कुकरी चाहिए? मोला ना गा 2 किलो वाला कुकरी चाहिए, लेकिन तेहा ना गा रेट ला थोड़किन जादा लगावत हस। कुकरी ला काट के नइ देवत हस, तभो ले 150 रुपया किलो लगावत हस। नहीं त 150 रुपया में मैं कुकरी ला काट पउल अउ रांध के तोर मुंह म थोड़ी ना हुरस डरंव। 2 किलो के एक्के ठन लहूं त कम नइ करस गा। नइ करों ना बे मैं कम नहीं, जब बोल देंव कम नइ होय त ते काबर कम करवात हस? अउ नइ लेना हे तोर झुझुट्टा सहिन मुंह ल टार ए मेर ले। दे दे भैया, त दे दे गा, बने 2 किलो वाला कुकरी ला दे दे। हाँ, अब बने बोलेस, दे 300 रुपया अउ ये कुकरी ला धर। ए ले गा 300 रुपया। जा त तहूँ ह कुकरी ला धर के लेग जा त। अउ ले गा, लेगत हंव। मोर कुकरी तो लेवा गे, अब एला मैं घर में छोड़ देत हंव। अब चल रे, तोर बोकरा ला लाए बर जाबो। हव चल ठीक हे, बने रस्सी वस्सी धर लेथंव, बने बांध छांद के लाबो। हव चल त हव। ए दे, इही बोकरा हरे, चलो बांधो। अबे, ए बोकरा तो भारी बड़े जान हे रे। अतेक बड़ बोकरा ला तुमन खा डरहू रे? अबे, मोर घर सगा आही ते मन नइ खाही रे। तोर घर कोन सगा आही बे? अबे, मोर ददा के दीदी भांटो मन आथे तेहा हर साल। त अतेक खखाय भुखाय रहिथे रे तोर ददा के भांटो ह। तेमा अतेक बड़ सौघे बोकरा ह नइ बाचय। अबे साले, मोर ददा तको अलकरहा खाथे। आधा बोकरा तो ओखरेच पुरतीन हो जाथे। त अतेक तोर ददा के कोटना सहिन पेट हे रे। चुप बे साले हो तुमन ह, चलो एक बोकरा ला बांधो, हमर घर डहर लेगबो। अउ त बांध रे भई। ए दे बंधा गे, अब लेग साले ला खींचत खींचत। ए दे टूरा के बोकरा तको लेवा गे। त तुंहर घर काय साग रांधत रे भकला? ते तो बताच नइ हस, चुपचाप मेटका दे हस। हमन काहीं कुकरी मछरी नइ रांधे हन रे, हमर घर आलू साग बने हे। देख ले टूरा ला कइसे लबारी मारत ते हा। कालिच्चे एखर ददा ला मेंहा 4 किलो के कुकरी ला लेगत देखे हंव, अउ एखर लबारी मरई ला देख ले। नइ आवंव रे तुंहर घर अतेक खाए बर, तेमन लबारी मारत हस। साले आलू साग ला बतावत हस। अबे मैं अइसने बोल परेंव बे, मोला याद नइ आवत रहिसे। अबे ओ दे मंदहा आवत हे। चल ना रे भाई टेटकू, तोला भारी बेर के देखत हंव। तेहा कतना बेर कुकरी ला लेके लाबे त हमन कतना बेर भट्ठी डहर जाबो कहिके। ले रे भैया चल देबो त, चलो रे भट्ठी डहर जाबो। चल ना त चल। अबे मंदहा, ये तो भट्ठी ह बनेच भीड़ हे रे। कइसे लेबो दारू ला? 1 घंटा लग जही हमन ला दारू के लेवत ले। अब कइसे करबो रे भाई, आ हम तेला लेच के जाबो। ले त तेहा ले रे भैया। हव, मैं सामने डहर ले जावत हंव। ए दे रे टेटकू भाई रे, मोर लेवा गे रे दारू ह रे। चल अब घर कोती जाबो, ओही डहर मारबो। हाँ ठीक हे त। भाई, ए दारू ला पीबो त यार, एखर बर तो डिस्पोजल, पानी पाउच अउ चखना नइ हे यार। तुंहर घर के कुकरी साग बन गे होही का भाई? अभिन ले कोन रांध डरही बे? अभिन तो पउलाय कटाय नइ हे त कोन रांध डरही? जा ना त ओ दुकान वाले तिरन ले लेके आ जा। मोर तिरन तो पइसा नइ हे त भाई। त मैं कइसे करंव बे? जा ना उधारी ले ले। हव गा, जावत हंव। दे तो गा दू ठन पानी पाउच अउ डिस्पोजल अउ चखना दे दे तो गा, मुर्रा मिक्सचर देबे बने चखना में। पइसा लाहस ते नइ लाहस फेर बे, भारी उधारी कराथस तेहा। नइ लाहंव काका, आज भर दे दे ना गा। नइ देंव बे, मैं उधारी देबे नइ करंव। दे दे ना गा, आज कम से कम होली के दिन तो दे दे गा। तहन कलेचे में तोर सबो पइसा ला दे दूहूं भई। ले ठीक हे तबे ले जाबे, फेर एक आध दू ढक्कन दारू मोरो बर बचा देबे। हव गा कका, ठीक हे गा, हव गा, ठीक हे।